कांगन वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे रंगीन आनंद पूजन भावे वाहिन मने नामा त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धुर सौभाग्यमेव त्वमेव ईश्वरः त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव कायेन वाचा मनसेन्द्रियर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभाव गुरुमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि अजुतं यध्वं राम नारायणं पुत्ररामोरसमग्रहं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं ज्ञानहीनायकं रामचन्द्रं भज हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे अनंता तुला ते कसे रे स्तवावे अनंता तुला ते कसे रे नमावे अनंता मुखाचा शिरे शेष गाता नमस्कार साष्टांग श्री साईनाथा।